प्रियांशु से देखावे लू तू आकर चलत तोहर पवनवे से चलत। भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार सुपरस्टार पवन सिंह 2 हफ्ता में इतना बड़ा रिकॉर्ड कैसे बना लेने। पवन सिंह के हर गाना कौनो ना कौनो रिकॉर्ड तो हमेशा बनावल करेला, लेकिन ई गाना सब गाना से ज़्यादा रिकॉर्ड बना लेलेस। ऐसन कौन गाना सबसे ज़्यादा रिकॉर्ड बना लेलेस हम ई वीडियो में पूरा बतौले बानी, तो वीडियो के लास्ट तक बनल रही। अगर आप लोगन चैनल के सब्सक्राइब ना कैले होगी तो सब्सक्राइब कर ली अपना पावर स्टार पवन सिंह के बारे में न्यूज़ पावे खातिर। हरी हरी ओढ़नी ऐसा रिकॉर्ड बना देले कि कौनो और गाना आज तक बनौले ना रहल। ई गाना 2 हफ्ता पहले DRS म्यूजिक पर आयल रहल। 2 हफ्ता में पूरा 35 मिलियन बज गई और ई गाना पूरे विश्व में पहला नंबर पर ट्रेंड करत बाटे। पहला नंबर पर ट्रेंड करे के साथ ई गाना ई गाना पे पूरा 70,000 से ज़्यादा रील बन चुकल बा इंस्टाग्राम पर। ये खुद में सबसे बड़ा रिकॉर्ड हो गई बाटे। ये रिकॉर्ड खाली 2 हफ्ता में बनल बाटे, तबे ते लोग पवन सिंह के पावर स्टार के साथ रिकॉर्ड मशीन भी कहे न। आगे हम कुछ रील लगौले बानी, ओका जरूर देखिए आप लोगन। काहे पीछा परल बड़ा हमारे पमरल बड़ा मटकू की पिया तारा दूध से फचल बड़ा। क्या हो ऐसा नहीं है तो के कर जगवलू ह भगिया गोरी